जाए तो पहचान के मोहताज नहीं, आप मन तो शुरू से जानत हव। कैमरामैन जल्दी फोकस करो। का नाम है जी तो? मोर नाम मिथुन चक्रवर्ती। अबे साले। त पड़ोसी मन कसना हे का? चोट्टी चोट्टा हे का, का बता दे। जिया जान मारे, जिया जान मारे, टूरी है रे फैशन वाले, जिया जान। सलवार का रे बाबू, यहाँ वहाँ के जात ले। का नाम हे? साक्षी। ब्यूटीफुल। हाँ, नहीं जानत रहूँ अभी अभी। चलती है ठंडी। हे, हे, दा, दा, दा। ठीक है। पिक्चर में ये देखे बर मिलिस होही, का देखे बर मिलिस बताओ? वो तो आप बता रहे हैं ना, आप नहीं देखे मूवी? मैं मूवी देख डारे हूँ, है ना? त आज गुलाब धरे हे, देख लेवा संगी हो। त नहीं, नहीं, वो सर लोग का था तो बस पकड़ ली, कोई दिया नहीं है। नहीं, झूठ बोल रहा है। आज रोज दे घलो के यार। तो ये रहिस हे संगवारी हो, अभी तो छोटे छोटे क्लिप ला आप मन ला दिखात हूँ, बाकी बाउंसर मन तो देख सकत हो कि जात हवे। बात करवा अधिकारी, बात करवा, इधर है, अत्ता हिम्मत हो गया तो। हाँ? वो क्या है मंत्री जी, ऊपर से आदेश आया। ज्यादा तरी ऊपर झन कर, यहाँ मोर ले ऊपर कोनो नहीं है। काबर कि मैं राज के मंत्री हरम, मंत्री, मंत्री काशीराम चकमा। अब तुही मन सोच लो रे भाई कि तुहर ट्रांसफर बस्तर करा दो कि सुकमा। प्रॉब्लम से पीछा छुड़ाने का यही तरीका है यारो, यही है प्रोसेस। टिकट खरीद के बैठ जा सीट पे, निकल न जाए कहीं चेन्नई एक्सप्रेस। संगवारी हो, ये श्याम टाकीज में आज ये पिक्चर लगे हे कि गांव के जीरो शहर का हीरो, है ना। ये छत्तीसगढ़ ला जो, मतलब छत्तीसगढ़ में आके बाहर बाहर के जो कब्जा करथे, छत्तीसगढ़ के खाथे, छत्तीसगढ़ के भूमि में बढ़थे, छत्तीसगढ़ के भूमि में आगे बढ़थे, और वही ला आँख दिखाथे। तो एमे कहे गए हे कि छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया, और हर मेहनत के पीछे में एक कामयाबी होथे, है ना। और एमा जो मनोज भैया ह जो बना हे, बहुत ही बढ़िया बना हे। सबसे बड़े पहली कि फिल्म के जो लागत लगे हे, बहुत बड़ी बजट में बने हुए हे। अच्छा, दूसरा कि ये मत समझो कि गांव के यदि कोई पढ़े लिखे नहीं है तो वो आगे नहीं बढ़ सकत हे। गांव के पढ़े लिखे अनपढ़ गंवार मन भी अपनी काबिलियत से आगे बढ़ सकत हे। आज ऐसे नहीं है कि आज किराया के मकान में रहत हो तो मकान मालकिन तुमन ला आँख दिखात हे तो ओला तुम कुछ नहीं बोल सकत हो। जबकि काबर तुम्हार मेहनत के पैसा है, तुम्हार खेती किसानी के पैसा है, जेला तुमन किराया देत हो, और यदि आँख दिखात हे तो छत्तीसगढ़ ला आँख नहीं दिखा सके परदेसी मन भी, एकर बहुत फायदा। ये जो पिक्चर बने हवे, जेमा हमन ला जो पूरा बाहर से परदेसिया से रिलेटेड देखे बर मिली हमन ला, हाँ। जो बाहर से कब्जा करके यहाँ, हाँ, मतलब अपन हक, अपन हक जमाथे, हक जमाथे, हाँ। हाँ मैम, आप मन का बोलना चाहते हो, बताओ। अंदर से मालूम था तू लाइफ में कुछ करेगा। संगवारी हो, का नाम? मेघना। त मोर संग मा मेघना खड़े हवे, मतलब खाए वाला नो हरे। एला तो जानते हव, है ना? सूर्यकांता। त मैडम, आप मन प्रॉपर कहाँ से हो? कोलकाता से। अरे वाह, वहाँ से? कैमरामैन जल्दी फोकस करो। ये कोई शक नहीं, करी चेक नहीं, भी बजट दिया चले। तो आप कोलकाता से हैं? कोलकाता से कब आए हैं आप? कल सुबह। तो अभी छत्तीसगढ़ का जो मूवी है, आपको कैसा लगता है? ये पहला मूवी है, लेकिन मुझे अभी देखे नहीं हो? हाँ, कल देखा था मैंने। अच्छा, आधा समझ नहीं आया, पर कुछ समझ में आया। देखा संगवारी हो, मेघना जी हमन के सामने खड़े हवे। और कहे जाए तो भाई कोलकाता से, और कोलकाता से आए हे श्याम टाकीज मा, और साथ साथ मा भाई बाउंसर मन घलो हवे। देख सकत हव एती तेती झन करे तुमन। त कोलकाता से हे जी, और कहे जाए तो छत्तीसगढ़ के जो पिक्चर है अभी अभी तो बहुत ट्रेंडिंग में भी चलत हवे, है ना? और छत्तीसगढ़ी पिक्चर अब कोलकाता पहुंच गए, और मेघना जी घलो यहाँ श्याम टाकीज। कोलकाता के लोग यहाँ पर आ गए। हाँ, पिक्चर अब पहुंच गए, है ना? तो ये रहिसे, तो हमर व्यूअर्स मन ला आप मन टाटा करव। पहली तो अपन नाम बताओ। और संगवारी हो, मैडम के संग में मोर जोड़ी कैसे लगा, आप मन कमेंट करके जरूर बताओ। संगवारी हो। कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा लगा। पिक्चर में का सस्पेंस देखे बर मिलत हे हमन ला, जो छत्तीसगढ़ के जनता ला पिक्चर में का संदेश देथे हमर ये जो छत्तीसगढ़ी पिक्चर जो बने हवे, गांव में जीरो, शहर में हीरो? वही आगे बढ़ना है सबला, और जैसे कि कुछ भी गलत करत है, ओकर सच्चाई के लिए आगे वो लड़ाई करत ना, जो भैया हीरो बने वो, है ना। और सीन तो इतना बेहतरीन है कि जो छत्तीसगढ़ में शूट होते वहाँ से, मतलब बाकी मूवी से जो सीन है ना, बहुत ज़्यादा हटके। अच्छा। मतलब जैसे हर हमेशा मुक्तांगन में रहते, वहाँ से ना सीन है इस बार। पारिवारिक पिक्चर है, पूरा परिवार आके देख सकत है का पिक्चर ला? बिल्कुल। देख सकते हैं, पारिवारिक में पूरा। मूवी इतना बेटर है ना, इसमें आगे बढ़ने का ना हौसला बढ़ रहा है इससे। तो ठीक है। उसमें पता चल रहा है ना गांव के लोग कैसे, मतलब, अच्छे से सक्सेसफुल हो रहे हैं। और सबसे पहले हमारे छत्तीसगढ़ी रीति रिवाज जो बताया गया, जो बाहर से आए हुए लोग कब्जा करके रखे हुए हैं, वो सब जागरूक करना ठीक है, अच्छी बात है। लेकिन सही बात है, बाहर के लोग आके हमको गुलाम बना के रखे हैं। गुलाम बना के रखे हैं। संगवारी हो, कहे जाए तो मैं आप मन ला बताऊं, पिक्चर ला लेकिन ये जो मूवी का श्रेय जो जा रहा है ना, बहुत बेटर है। मनोज सर जो बनाए हैं ना, बहुत अच्छे हैं। वाकई में हम लोग पूरा जमीन अपना बेच बेच के बाहरी लोगों को और उन्हीं की फैक्ट्रियों में, उन्हीं के कंपनियों में काम करते हैं। आए हैं खाने कमाने के लिए, कोई प्रॉब्लम नहीं, किसी से कोई इशू नहीं है। लेकिन हम लोग, हमारे यहाँ से भी अपना फैक्ट्री होना चाहिए, हमारे छत्तीसगढ़ से, मतलब, जो भी रहना चाहिए ना, सब दूसरों को जमीन दे रहे हैं, अपने लिए भी कुछ करें। तो संगवारी हो, कहे जाए तो भाई, अपन घर द्वार, जमीन जायदाद ला एती तेती मत डोलावा। वो जीवन भर के लिए रहता है। पैसा आएगा, आप लोग पैसा 5 मिनट के लिए लोगे, तुरंत खत्म हो जाएगा, लेकिन जो जमीन जायदाद है, वो कहीं नहीं जाएगी, वही की वही रहेगी। त पिक्चर में ये दिखाए जात हे कि जो बाहरी परदेसिया मन आथे, वो मन यहाँ कब्जा करथे और हमन ओकर नौकर बन के काम करथन। त असना झन होय कहिके ये पिक्चर में दिखाए जात हे और छत्तीसगढ़ ला भी बढ़ावा एक प्रकार का जागरूकता है कि सब लोग सीखो, हमको गुलाम बन के नहीं रहना है, हम लोग छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हाँ, तड़फड़ छत्तीसगढ़। क्या बात है सर, क्या बात है सर। जय जोहार संगवारी हो, भैया के चैनल ला सब्सक्राइब करो। तड़फड़ वाले हो क्या? त संगवारी हो, कहे जाए तो भाई सुन ना। मोर नाम मिथुन चक्रवर्ती। अबे साले। त ठीक है, ए डहान आवा ना। त काय कहत रहे हम? तड़फड़ भैया के चैनल ला सब्सक्राइब करो। अब वीडियो ला बिना देखे लाइक करो, सब्सक्राइब करो और ज्यादा से ज्यादा शेयर करो। हाँ जी, दबा दो अजी, भारी हम गरीब आदमी। चलो, मिठाई, टाटा, बाय बाय। भैया चैनल ला संगवारी हो, सब्सक्राइब कर लू। कर ले, हाँ, जल्दी जल्दी करा गा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। चुनाव की बाजी जीतकर तुझे क्या लगता है कि हमारी जिंदगी की बाजी जीत गया? जिंदगी को मौत में बदलूंगा। जिंदगी की बाजी हथियार से नहीं, जिगर से लड़ी जाती है। चला गोली।